के बात उषा, सारे दिन काम में ही लगी रहे, कुछ आराम भी कर ले कर। के बात, तू तो हर वक्त चिंता सी में डूबी रहे, और तुझे देख देख के मेरे पे भी जोर पड़े। रे मुझे भी तो बता दे कुछ, के सोचती रहे तू? अजी सोच के री, हमारे ब्याह को 15-16 साल हो गए, हमारे अभी एक बालक भी ना हुआ। अरे हो जांगे बालक भी, अभी के हम बुड्ढे हो गए। अजी तमने ना पता, औरत अब मुझे ताने मारन लगी और बच बच के लिकड़न लगी मेरे से। मुझे पता ना मैं कैसे देख रही हूँ। अरे दुनिया है जण के के बके, किसी की बातों पे ना जाया करते हैं। इंगे को सुनी और इंगे को काट दी। तमें पता है लुगाई कैसी कैसी बात कहें? बांझ कहन लगी मुझे, बांझ। तो मेरे धोरे के इलाज है इसका? मैं नू कह रही किसी भगत को दिखा के देख लो, ना जाने कहीं से कुछ हो ही जा। रे भगतों के चक्कर में ना पड़े करते हैं, पता ना सुसरे के के कुकरम करवावें, बालक धरे इन पे। तम तो हर बात को मजाक में ले जाओ मेरी। देखो ओमी की बहू जान लगे भगत के, उसके नाते बालक उसके होन लगे। ऐसा है, जब तू इतनी चिंता कर रही तो तड़के दोनों डॉक्टर के चलेंगे और अपना चेकअप करवा लेंगे दोनों। चेकअप काहे का करवाओगे? रे एक बार चेकअप तो होण दे, इलाज करेगा डॉक्टर, के पता भगवान सुनी ले। चल अब खड़ी हो, कुछ खाने पीने को ला दे। बनाऊंगी रोटी अब। बना ले तो। भाई, कोई मुर्गा फंसा ले आज। फंसाऊंगे। क्या है? ये तो रेशमा और खुशबू खड़ी दिखे है। हाँ। चल एक काम कर ले, हाँ। इन्हें पटा के देख ले, जो पटाए में आगी ठीक है, नहीं तो अपना चल पड़ेंगे रास्ते। चल ठीक है। अजी ये फूल क्यों तोड़ रहे तम? क्यों, तेरे बाप का पेटा आयु? अजी इसमें कांटे लग रहे, वे थारे लग जाएंगे, तम बीमार पड़ जाओगी। तजे बड़ी चिंता हुई म्हारी। हम फूल तोड़े ना तोड़े, तमें के मतलब? मतलब यू है कि हम दोनों तमें चावे। बंदर सी शकल को, पहले अपना मुंह तो देख लो शीशे में। मुंह को छोड़, म्हारे साथ रहेगी तो ऐश करेगी। और हम थारी है ना जिंदगी भर गुलामी करेंगे। जी में तो मेरे नू आवे कि थारे मुंह पे चांटे मार मार के थारी शकल बिगाड़ दूं। तू मुंह पे मार ले, जो तेरे जी में आवे वो कर ले। पर म्हारी बात राख लियो, हम तो थारे लिए मरने को भी तैयार है। ला थारा भूसा तार ही दूं। रेशमा, तू तो गरम हो रही, हम तो इतने प्यार से बात कर रहे। तम प्यार से बात कहाँ करे, तम तो गुंडे हो। देखे, हम ही थारे काम आ सके। वो कैसे? पहले तो तू नू बता, तू म्हारे ते ब्याह कर लेगी के? थारी शकल पे तो मैं थूकूं भी ना। अरे ओ झगड़ू, ये दोनों तो धक्के खाती फिरेगी, हम तो इनका फायदा करना सोच रहे थे। हाँ यार, भाई से ना गल, इसके माँ बाप तो है नहीं, और इसके घर वाले तो कैसे तंग। तू एक काम कर, चलो हाँ, चल ले गुरुजी धोरे, लेट हो लग रहा। गुरुजी? यो गुरुजी कौन है? जिब तू हमें चांटे दिखा रही तो हम क्यों बतावे गुरुजी कौन है? अरे तम तो बुरा मान गए धन्नू। तू बात ही ऐसी करे जिसके सर ना पां। ये गुरुजी थारा के करे और कहाँ रहे? म्हारा गुरुजी अंतर्यामी है, वो हाथ देख के मन की बात बता दे। और जो हम तमें अपने गुरुजी ते मिलवा देवे, तो तम म्हारे ते ब्याह कर लोगी? पहले मिलवाओ, वो बात बाद में कर लेंगे। तम भी नहीं भागे जा रहे और हम भी नहीं भागे जा रहे। झगड़ू, या बात भी ठीक कह रही है। हाँ, ये तो बात ठीक है भाई। चलो तो मेरे साथ। चलो। चलो। टाइम वेस्ट ना कर दियो म्हारा, कदी बाबा बुबा कुछ भी ना पावे। तम हमें झूठे मान रहे के? हम तमें ऐसे बाबा के धोरे ले जा रहे हैं, उसे तो भगवान ही मानो तम। अरे वो तो हमारा बाबा इधाड़ का है। राम राम डॉक्टर साहब। राम राम, आओ बैठो। नमस्कार। बताओ क्या तकलीफ है? डॉक्टर साहब, हमारी शादी को 15-16 साल हो लिए, अब तक कोई संतान नहीं हुई। अच्छा, ये प्रॉब्लम है। आप दोनों के कुछ चेकअप होंगे, मैं दवाई लिख देता हूँ, सुबह शाम ये खानी है। ये दवाइयाँ मेडिकल स्टोर से ले लेना। दवाई जो मैंने लिख के दी है, ये इनको सुबह शाम खिलानी है। डॉक्टर साहब, ये दवाई खा के कुछ फायदा हो भी जाएगा मुझे? आप चिंता मत करो, हमारे पास सुबह शाम तक बहुत ऐसे मरीज आते हैं, हमने बहुत सारे मरीजों को ठीक किया है। ले, तू तो खामखा की टेंशन ले रही थी। डॉक्टर साहब कह रहे हैं ना, फायदा हो जाएगा। अब आपको 2 दिन बाद मेरे पास आना है, तब आपके चेकअप होंगे और आपकी काफी लंबे समय तक दवाई चलेंगी, तकरीबन 6 महीने, तब आपको फायदा होगा। ठीक है डॉक्टर साहब, दवाई तो कितनी लंबी चल जाए, पर हमारे संतान होनी चाहिए। आप चिंता मत करो, भगवान पे भरोसा रखो, भगवान सब ठीक करता है। ठीक है डॉक्टर साहब, आपकी फीस कितनी हुई? फीस 500 रुपये हुए। ये लो डॉक्टर साहब। ठीक है। ठीक है डॉक्टर साहब। अच्छा जी। 2 दिन हो गए, रगड़ू झगड़ू दिखाई नहीं दिए, कोई मुर्गा नहीं फंस रहा। रगड़ू झगड़ू आ तो रहे हैं मुर्गा लेके। अरे, ये तो मुर्गा नहीं, मुर्गी है। चलो, आज मुर्गी से ही काम चलाएंगे। प्रणाम गुरुदेव। प्रणाम बच्चा। प्रणाम बाबा। प्रणाम बच्चा। बैठो बच्चा, बैठो। अरे चेलो, ये कौन? गुरुजी, या रेशमा है, या बहुत दुखी बेचारी। अरे, या इसकी सहेली है। अरे हाँ गुरुजी, या बेचारी अकेली है और या इसके घर वालों ने करके बहुत ज्यादा परेशान है। कोई नहीं बच्चा, हमारे होते हुए क्या घबराना। गुरुजी, तम के के जाणो? क्या मतलब बच्चा? रेशमा, पहले गुरुजी के पैर छू, फिर बात करिए। हाँ, और ज्यादा न बोले, अगर जो गुरुजी को आगे नहीं छो, तो मैं दोनों को भस्म कर देंगे। कर देंगे। नहीं, नहीं, कोई बात नहीं, लड़की नई नई है, सब समझ जाएगी। अब बताओ, क्या तकलीफ है? गुरुजी, मेरे ससुराल वालों ने मुझे बहुत तंग कर रखा। और मेरी सासू तो 24 घंटे लड़ो जा, लड़ो जा बस। और मेरा घरवाला जब आवे, बस मेरी पिटाई कर देवे। मैं तो बहुत ही ज्यादा तंग आ ली जब आपके शरण में आई। कोई उपाय बताओ गुरुजी। अच्छा, अच्छा, बताएंगे, बताएंगे। तुम बताओ, तुम्हें क्या तकलीफ है? गुरुजी, मेरा हाथ देखो और बताओ, मेरे भाग में के के है। ओ हो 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 हो, तुम्हारे भाग्य में तो दुख ही दुख है। और बताओ गुरुजी। तो सुनो, 30 साल की उम्र में तुम्हारे पास बहुत पैसा हो जाए। अच्छा गुरुजी। हम तुम्हें जो बताएंगे बच्चा, वो करोगी? हाँ जी, जरूर करूंगी गुरुजी। तो सुनो, पांच लड्डू, पांच पतासे, एक लौंग का जोड़ा और 1 दर्जन केले कल लेके आना। रेशमा, गुरुजी के चरणों में कुछ पैसे रख दे। क्यों? यो गुरुजी का नियम है। जो इसकी मर्जी, वो रख दे, इसके लिए छूट है। गुरुजी, पैसे के बदले कुछ और ले लो। क्या मतलब? गुरुजी, अपने पैर बिछवा लो, बसण मंजवा लो या लत्ते लुत्ते धुवा लो, पैसे ना हमारे पे। चलो, पैसे नहीं है तो कोई बात नहीं, जो सामान बताया उसको कल लेते आना। ठीक है गुरुजी, हम लेते आओगे। चल बब्बो। ठीक है, प्रणाम गुरुजी। लो चाय। कैसी बन रही चाय? चाय तो ठीक बन रही है। अब तो तेरी चिंता दूर हुई होगी कुछ। डॉक्टर के गए थे, आराम है कि ना है? आराम तो ऐसा ही है बस, रात फिर मेरी तबीयत खराब होगी, मुझे ना लग रहा इन दवाइयों से आराम। अच्छा, कोई बात नहीं, दवाई बदलवा देंगे अब। मुझे नहीं लग रहा इन दवाइयों से कुछ होवेगा। ऐसा तू चिंता ना करे, दवाई तो चली रही है, भगवान सब ठीक करेगा। मुझे ओमी की बहू मिली थी, उन्होंने कह रही तू एक बेर मेरे कहने से भगत को दिखा ले। तू इंगे तिंगे की बातों पे ज्यादा ध्यान मत दे करे, न्यू ही तो तेरी तबीयत खराब होवे है। तम मेरी बात सुनते तो हो ना, नू ना हो रही मेरी तबीयत खराब, इन दवाइयों से ही हो रही है। तू घणी परेशान ना होवे, डॉक्टर की दवाई तो चली रही है, इन्हें देख ले पहले, फिर भगत को भी दिखा लेंगे। तुझे एक बात बताऊं? हाँ। रोज की कुछ ना कुछ खाने को चाह, हाँ, और पीने को भी चाह। है, बिल्कुल। और सुबह से बैठा। बैठे। चल आजा, कुछ हाथ पल्ले लग जा। चल, बैठेंगे, फिर दोबारा। अरे सुभाष है के भाई? हे, आ जा भाई। और वो कैसे बैठा? मैं बैठा हूँ मैं भी। अरे कुछ खाण पीण को ले रहा के? अरे खाणे को के, मैं यहाँ बैंगण ले रहा हूँ। बैंगण? बैंगण भी कुछ खाणे की चीज हो के? केले ला, अमरूद ला, या कुछ संतरा वंतरा ला, कुछ खट्टा मीठा हो जा। अरे खाणे को के, यहाँ मेरा मंडा चढ़ रहा जो तम्हे छका दूं मैं। अरे कै बार मंडा चढ़वाओगा सुभाष अपणा? अरे मंडा तो इब म्हारा चढ़ेगा। हाँ, थारी शिकल है मंडे चढ़वाणे की। क्यों, म्हारी शकल पे के कुत्ते मूत गए? अरे कुत्ते तो ना मूत गए, पर तम्हे बन्नो देगा कौन? अरे तन्ने तो बैठा रखी बन्नो घर में, तन्ने तो बोलो हमें दावत भी ना दी। कै साल हो लिए तेरे ब्याह को? अरे दावत की तो छोड़, लोग बाग तो ऊंची ऊंची बात फेंके। आज लोग इस पे चूही का बच्चा तो पैदा हुआ नहीं। अरे ओए, तम यहाँ पीटने को आए के मेरे पे? यहाँ तो म्हारा पहले ही दिमाग खराब हो रहा। साले मारूंगा बहुत, पीट के जाओगे यहाँ से। भाई सुभाष, छो में तो आ मना, छो में क्यों आ रहा तू? ठंडा तो हो भाई, बात क्या है हमें बता, हम तेरी समस्या का हल करेंगे। हाँ, थारे पे हो रहा समस्या का हल। वैसे ही दूसरों की मजाक लेते फिरो, तमीज तम्हे है नहीं बात करने की, किससे के कहना। रगड़ू भाई, अरे भाई सुभाष ठीक कह रहा, दूसरे की मजाक लेना गलत है भाई। बस सही कह रहा भाई तू। भाई सुभाष, बस गलती होगी, तू छो में बैठा। भाई हम तो न्यू सोच रहे थे, मका पता नहीं क्यों बैठा यार, हम तो तुझे हंसाने के मारे ऐसी ऐसी बात कर रहे थे यार। तू म्हारी गैल बचपन ते भी लोग खेल का बड़ा होया, मका पता नहीं के बात है, कोई बात हो तो बता तू हमें। क्या बात के बताऊं यार, दिमाग खराब हो रहा बस। अरे भाई, पर तेरा दिमाग खराब क्यों रहा? कुछ जब हमें बताओगा, हम जब ही तो तेरी समस्या का हल कर देंगे। अरे बात के होती यार, वही बालक ना होने की टेंशन है। क्यों? अरे तू एक दिन भाभी को लेके डॉक्टर के तो जा रहा था, इब तो बालक हो ही जाओगा। अरे कहाँ यार? क्यों, डॉक्टर की दवाई ते फायदा नहीं होया? अरे उसकी दवाई ते भी ना बनी कुछ बात। सुभाष, तू 1 मिनट रुक, खड़ा हो एक बार। हाँ। हम इबी आ लिए। अभी आ लिए, घबरा मत। झगड़ू। हाँ। यू नवा मुर्गा फंस गया। ये म्हारे 15-20 दिन महीना आराम ते कटेंगे। हाँ भाई। इस पे तो खूब माल तारना। हाँ। और इसे बाबा के धोरे ले चलेंगे। और इससे ना इतना वो लुटेंगे माल, और क्यों पानी मांगे ना बिल्कुल अरे भी। मैं इसी बात को तो कह रहा। हाँ। चल। चल। अरे भाई, भाभी का तो बालक हम कर देंगे। अरे क्या कह रहा? फिर आ गया बदतमीजी पे। अरे मेरी बात तो सुन भाई, गुस्सा में ना हो, पूरी बात सुन पहले। गुस्सा क्यों हो रहा भाई तू? अरे तुम सीधी बात करोगे जब तो समझूंगा मैं, या तो पहले दिमाग फटन को हो रहा। सुभाष भाई, तू एक बार है ना, म्हारी गैल चल के देख, म्हारा गुरु जी है, भगत जी है, बढ़िया, और वो तेरी सारी समस्या कर देगा दूर। बता भाई, अरे डॉक्टर पे तो समस्या हल हुई नहीं, वो मेरा सुसरा भगत के कर लेगा इसमें? अरे भाई सुभाष, गुस्से में ना हो, ठंड तो कर, एक बार चल के तो देख। अरे बहुत दूर दूर तै आवे वहां से लोग। अच्छा रे, अरे सही बता। अरे बिल्कुल सही कह रहा भाई, बहुत दूर दूर तै लोग बाग आवे वहाँ। बता तो फिर कद चलना? म्हारी ओड़ ते तो तू इब चल दे। अरे ऐसे कैसे चला जाऊंगा? थारी भाभी को भी बताऊंगा, उसे भी तो गैल लेके जाऊंगा। भाई ठीक है, तू भाभी को बता दिए और कल को चल पड़ेंगे। ठीक है फिर। अरे ये तो बहुत बढ़िया भगत है। ठीक है भाई। हाँ, ठीक है। चलो जी। आ जाओ जी, आ जाओ। बाबा। बाबा राम राम। हाँ बच्चा, बताओ क्या बात है? गुरुजी, यो म्हारे बचपन का यार है और या इसकी घरवाली, ये बालक के बिना बहुत परेशान हो गए। इनकी समस्या का हल कर दो गुरुजी। हाँ, हाँ बच्चा, बताओ क्या परेशानी है? भगत जी, बहुत परेशान हैं, क्या बताऊं बस। नहीं, नहीं बच्चा, जो भी परेशानी है साफ साफ बताओ। भगत जी, मेरी शादी को 15-16 साल हो गए और आज तक मेरी गोद सूनी है। यो परेशानी है, अब हमारा बच्चा नहीं है। और डॉक्टर को खूब दिखा लिया, ना कुछ कमी बताते कोई, भगवान ही जाने क्या बात है। बस जी परेशान हो के भगत जी तुम्हारे धोरै आए, अब तुम ही हमारी समस्या का हल करोगे। गुरुजी, तम इनका कष्ट दूर करो जरूर। तो बच्चा सुनो, जो मैं बोलूँगा ध्यान से सुनो, किसी को बताना मत। हाँ भगत जी बताओ, हम किसी के आगे जिक्र नहीं करें। पाँच पतासे, पाँच लड्डू और एक लौंग का जोड़ा, एक दर्जन केले कल लेके आना। ठीक है गुरुजी। सुभाष, गुरुजी के धूणे पे कुछ दक्षिणा तो धर दे। बाबा जी प्रणाम। प्रणाम बेटा। बाबा जी प्रणाम। ले आए बच्चा सामग्री जो बताई थी? हाँ बाबा जी, ले आए। ये लो। बच्चा, तुम भी लाए हो कुछ? ना बाबा, ये तो घर का सामान। गुरुजी, सामान तो ठीक होगा। ठीक है बच्चा, तुम दोनों 5 मिनट आंख बंद करके बैठो और जब तक मैं ना कहूँ, खोलना मत। ठीक है बाबा जी। अच्छा, ये तो तीनों ढोंगी लफंगे। बच्चा, अब आंखें खोल लो। जी बाबा जी। तुम्हारे प्रसाद का हमने भोग लगा दिया। इब थारी मनचाही हो जाएगी। इब है ना, बाबा थारे ते हो गए खुश। अच्छा बाबा जी। हाँ बच्चा, कुछ कमी रह गई, तुम्हें एक काम और करना है। क्या बाबा जी? 5 किलो चावल, 1.25 किलो दाल, 1.25 किलो तेल, थोड़ा राशन पुचवा दियो। अच्छा बाबा जी। जब तुम ये सामान पुचवा दोगे तो तुम्हारा काम बहुत जल्दी हो जाएगा। इतना सामान कहाँ तै लावांगे हम? भंडारा करवाओगे मेरे पे? रेशमा, गुरुजी की बात को मने मत करे। हाँ, और न तो म्हारे गुरुजी तमने कर देंगे भस्म। भस्म कर देंगे? चल करवाइए भस्म। शांत बच्चा, चुप हो जाओ। बाबा, तू हमें भस्म कर देगा के? भस्म कर सके तो कर दे। लड़की, तू बाबा जी को नहीं जानती। बाबा है ना, थारे मन की सारी बात जाने। या दोष किसी और को दिखाइयो, तम म्हारा सारा सामान खा गए और म्हारी आंख बंद करवा दी। हम सब देख रहे थे, कैसे तुम खा रहे थे भूखे नंगों की तरह। ठीक है, हमें पागल ना समझो तुम। क्या अनाप शनाप बक रहे हो? म्हारा सारा सामान दे दो, ना तो थारी रिपोर्ट कर दूंगी। तेरा दिमाग चल गया के? के कह रही तू? बाबा, बाबा, मैं तो न्यू लग रहा है इनके दोनों के भूत चिपट के दिखे। मुझे भी न्यू ही लगे, रगड़ू झगड़ू, इन्हें दन्नू को पकड़ो तुम। अच्छा बाबा, रुक जा। जा। पकड़ दिया बाबा। ले बाबा। हाँ बाबा, ले। अरे, हे काली कलकत्ते वाली, हे काली कलकत्ते वाली। काली माता माफ करो, भैरव बाबा हार गए। चली जाओ तुम यहाँ से। हमें 2000 रुपए दो पहले, जिब जांगे। म्हारे पे ना रुपए बब्बे। बब्बे ते ले लो। जल्दी रुपए दो, ना तो नाड़ तोड़ के तीनों के हाथ में दे दूंगी। देखूं मैं कि दे दे बाबा, दे दे। ले माता, 1000 रुपए है। 1000 रुपए उधार है, लेके मान लूंगी। ले पकड़। चले, सामान तो ठा लेना पहले। बाबा। रगड़ू झगड़ू, ऐसी चंडाल ना लाया करो यार। गुरुजी, जान बच गई आज तो। सही कह रहा बेटा। बाबा, मैं तो नहीं लग रहा था, और मैं तो आज मरना ही पड़ेगा, ठीक है? हाँ, बिल्कुल ठीक कह रहा तू भी। मेरी तो है ना, कोहनी फोड़ दी। अरे, तेरी तो कोहनी फोड़ दी, मेरा तो हाथ फोड़ दिया। ले, फूंक मारूं। अरे चेलो, मेरी तो पसली तोड़ गई। अरे, 1000 रुपए और लेगी। आई। लो भगत जी, सामान जो तुमने बताया वो ले आए। ओ, जय माँ काली, जय माँ काली। भाई सुभाष, तेरा है ना गुरुजी बेड़ा पार कर देंगे। ध्यान में है अभी। अरे भाभी, इबे तेरी सुन्नी गोद भर देंगे। और हम भी नहीं चाह रहे। बच्चा, मैंने सब देख लिया है, मैं सब जान गया हूँ। तुम्हें एक काम और करना पड़ेगा, कर सकोगे? ना करो तो रहने दो। भगत जी, आप जो कहोगे हम सब करने को तैयार हैं। सुन बेटी, ये काम तुझे करना और चूक नहीं होनी चाहिए कुछ भी। हाँ, हाँ भगत जी, जो तुम कहोगे मैं करने के लिए तैयार हूँ। तुझे किसी के बिटोड़े में आग लगानी होगी। गुरुजी, हम पे किसी का नुकसान ना होगा, हम नहीं लगा सकते किसी के बिटोड़े में आग। तो बेटी, एक उपाय और है, पर उसमें खर्चा ज्यादा होगा। अजी भगत जी, तम खर्चे की चिंता मत करो, बस तम उपाय बताओ, जो तम कहोगे हम सो करने को तैयार हैं। हाँ गुरुजी। तो बेटी, एक काम करना, पांच लड्डू, पांच पतासे और पांच बर्फी और दो लौंग के जोड़े और एक अंगोछा किसी चुराहे पे जाकर रख लेना। तू डरिए ना बेटी, और पीछे मुड़कर मत देखिए, भयंकर भयंकर आवाज आएगी तुझे, लेकिन पीछे मुड़कर मत देखना। और ये काम तुझे दोपहर 12 बजे करना है। ठीक है भगत जी। भाभी, बेफिक्र हो कर दियो काम। ठीक है, कर दूंगी। अच्छा तो भगत जी, अब हम चलें। खुश रहो बच्चा। गुरुजी, मुर्गा तो ले आए। अब अपने हिसाब से करो, जाओ तुम। भाई गुरुजी, मेरी सुन ले, जितने भी माल आऊंगा, आधा तेरा, आधा म्हारा। हाँ। अरे चेलो, मेरी भी सुन लो। हाँ। ऐसे ही मुर्गा फंसाऊ जाओ, हाँ। मिल बांट के खाओगे। हाँ। बाबा, मन्ने भूल जाइए कदे, हाँ। अरे गुरुजी, म्हारी पांचों उंगली घी पर राखिए। हाँ। रगड़ू भाई, आली, आली देख। भाभी। देखिए, हाँ। खाने का सामान भी ला रही है तो। हाँ, हाँ। लुक ले। हाँ, हाँ। अरे सुन तो, एक बार लखा तो। गई वो तो। खोल बा झगड़ू, खोल। ले अंगोछा ले तू पहले तो, सिर पर धर। अरे अंगोछा तो एक डब धर, तू लाडू काढ़। अच्छा। हाय हाय। मैं भी खा लूं, हैं? अरे बहुत मीठा भाई। गुड़ ते भी मीठा है तो। जो ढाल हमने दो चार भाभी और पटा ली, हाँ। अबे तो भाई तो मौज आ जाएगी भाई। हाँ। इसमें क्या है? अरे बर्फी। हाँ। मुझे भी दे दे। बेटे। झगड़ू। हाँ भाई रगड़ू। आज का तो काम चल गया। हाँ भाई। एक काम कर, इस गुरुजी धोरै चलेंगे, इसे न्यू कहेंगे, भाई कुछ और पैतरे फेंक, जो म्हारे लिए माल मसाला और आवे खाण को। हाँ, न्यारा न्यारा आवे आइटम। हाँ। अलग अलग। चल खड़ा हो ले। चल तो। ले इसे रख ले अपने सिर पे। चलो तो आ तो फिर आ। हाँ। प्रणाम महाराज। प्रणाम बेटी, प्रणाम। बेटी, जो काम बताया था वो कर दिया? हाँ भगत जी, जो सामान तुमने बताया वो मैंने चौराहे पर रख दिया था। अच्छा, रख दिया था? भगत जी, एक गलती होगी मेरे से। क्या गलती होगी? मैंने पीछे मुड़ के देख लिया, मुझे अजीब सी सुनाई आई, पर मुझे कोई दिखाई ना दिया। अरे बेटी, ये तो बहुत बुरा हुआ, सारा उपाय भंग हो गया। तो भगत जी, अब कैसा होवेगी? अरे, ये काम तो तुम्हें दोबारा करना पड़ेगा। तुम्हें वही सामग्री दोबारा लानी है और दोबारा वहीं चौराहे पर रख के आनी है। अब की बार पीछे मुड़कर मत देखना। ठीक है गुरुजी, ले आऊंगी। जा रही हूँ मैं। झगड़ू। हाँ भाई रगड़ू। आ ली भाभी? आ तो ली भाई। आज तो पहले तै ज्यादा सामान ले रही। हाँ, हाँ भाई रगड़ू। लुक जा। अरी लखा तो, अरी लखा तो। अब के मैं बिल्कुल नहीं देखने की, कितने रुक्के मचाता रहा। कुछ बाबा आ लिए। आजा भाई। आजा। चल, चल। बेटे झगड़ू। हाँ। जिब तै इस गुरुजी की शरण में गए ना, जिब तै मौज आ रही, मौज। हाँ भाई, गुरुजी के धोरे तो है नी, दारू पीने को मिले और अड़ंगा खाने को मिले। भाई, यार की गैल रहेगा तो न्यू मौज लेगा। हाँ भाई। चल भाई, खा ले, चल। हाँ। आ गई उषा तू? हाँ जी, आ तो गई। चल, अब तो भगत जी की कृपा तै म्हारे घर में खुशी हो जागी। कह तो तम ठीक रहे हो, पर वो खुशी होवेगी कद? जो भगत जी ने काम बताया था, वो तन्ने कर तो दिया होगा। कर तो दिया हा, पर मेरे पे एक गलती हो गई थी। के गलती हो गई थी? मन्ने पीछे मुड़ के देख लिया था, भगत जी नू कहन लगे कि वो उपाव तो तेरा भंग हो गया, दोबारा करना पड़ेगा। फिर के हुआ? फेर के गई मैं, आवाज मुझे दोबारा भी सुनी, पर मैंने पीछे मुड़ के नहीं देखा अब के। यूं तो तन्ने ठीक करया, यूं तो समझदार है तू। बस अब भगत जी की कृपा से म्हारा बालक हो ही जाएगा। देख, कल तो मुझे टाइम नहीं, परसों को चलेंगे भगत जी धोरे, भगत जी तै और पूछ लेंगे सारी बात। हाँ, ठीक कह रहे हो तुम, चलेंगे। हाँ बच्चा, बताओ कैसे आणा हो? भगत जी, मुझे कुछ आराम तो लगा ना। लग जाएगा, लग जाएगा, सबर करो थोड़ा। अरे भगत जी, और कद लो करें सबर? देखो, टाइम लगता है, अगर जल्दी चाहते हो तो 5000 रुपये और देने पड़ेंगे। भगत जी, ये तो कोई बात ना हुई, कदी तुम बर्फी मंगवाओ, कदी लड्डू मंगवाओ, कदी केले मंगवाओ, अब पैसे मांगने लगे, ये तो कोई बात ना हुई थारी। भाई, बाबा की बात का बुरा मत मानो। बाबा थारी मुराद जरूर पूरी करेगा। ऐसा मैं थारे से बात नहीं कर रहा, तुम तो चुप ही रहो, तुम तो हमें लुटवाओ जाओगे। अरे बच्चा, हमने तुम्हें कैसे लूट लिया? भगत जी, अब तक तो तुम खाने पीने की चीज मंगवावे थे, अब तुम नोट मांगने लगे। नोट कहाँ से देवे हम? अरे जल्दी करोगे तो पैसे दो, अरे जाओ यहाँ से, बाबा तो पहले ही परेशान है। तुम दोनों घणे क्यों बोल रहे हो? मैं बाबा से बात कर रही हूँ। अरे भगत जी, हम भी कुछ कह रहे हैं, सुन रहा हमारी बात अक ना? के कह रहे तम? भगत जी, बहरे हो गए के? म्हारी बात सुनाई ना दे रही तमें? तम हमें गुस्सा मत दुआओ, जेब में 5000 रुपए हो तो बात करो और नहीं तो जाओ यहाँ से। आज बाबा की बोणी हो रही खराब। ऐसा है, जो म्हारे रुपए खर्च हो रहे ना, तम उन्हें दो और हम जा रहे हैं। कौन से रुपए? बाबा, जो तन्ने सामान मंगवाया था, लड्डू, बर्फी, पतासे, लौंग, कपड़ा, हैं? कई हजार रुपए लग गए म्हारे, उन्हें दे लिकाड़ के। अरे भाभी, बाबा ने तो सारा सामान भेंट में दे दिया। बाबा किसे का खाता ना। दिखे, या तो म्हारे पैसे दे दो और नहीं तो घणा बुरा हो जाएगा। थारे पे जो होता है वो कर लियो। अच्छा, यू बात है, हम बैठावेंगे थारा ढंग अब। पैसे तो म्हारे आ जाएंगे, हाँ। पर थारी तो हालत सुधार देना। अरे तो सुनो। अरे, ऐसी की तैसी, रुक जाओ, रुक जाओ। आ जाओ। बाबा, तन्ने तो आज मरवा दिए हम। अरे बाबा के बच्चे, तन्ने तो हम चलने लायक भी ना छोड़िए। अच्छा, माल तम खाओगे, पिटेगा कोई और। जैसी करनी वैसी भरनी। हैं? अरे बाबा, कहीं पहाड़ू वाड़ू में चलो, वहाँ डेरा जमावेंगे, यहाँ ना हमारी दाल गले। भाई, तू बिल्कुल ठीक कह रहा, कहीं गंगा जी के किनारे पे डेरा जमावेंगे, बाबा को भी नुहावेंगे और तू और मैं फिर नहा करेंगे और बाबा के गुण गावेंगे रात दिन। तो चलो फिर। चलो, चलो बाबा। दोस्तों, किसी भगत ओझा के चक्कर में ना पड़ियो। ईश्वर जो करे अच्छा ही करे। तिल घटे ना राई बढ़े, जो लिख दी करतार। हाँ जी, आप बताओ जी, क्या कहना चाहोगे? कोई ना देता बाबा, बाबा नू कहता है ना, वहाँ गए और वहाँ गए, मस्त बालक हो गए, हो गए, सब झूठा झगड़ा। बस ऊपर वाले पे भरोसा रखो, जो करे अच्छा ही करे। और दोस्तों, मेरे की तरह ढोंगी बाबा ना बनियो, नहीं तो या पब्लिक इतना मारे कि बुढ़ापे तक भी चिसेंगे। और ये फिल्म आपको कैसी लगी, कमेंट करके जरूर बताएं। चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। नमस्कार दोस्तों। नमस्कार। तुम भी बोलोगे कुछ? और कमेंट करके जरूर बताना कि किसका काम कैसा लगा। हाँ, किसकी कितनी पिटाई हुई। हाँ।